आए माँ, इब सै के आराम पैरां में? ना, ए कित आराम सै। हाँ। माँ। हाँ। चाल ना मेरी गेल्या घेर में, काम करवा दे थोड़ा बहुत, फेर मन्ने बहुत घणा काम हो जाएगा, घर का भी करूंगी। देख, किसने कहवे है, मेरी हिम्मत कोनी। के हो गया? मेरे पैरां में दर्द हो रहा है। ए चाल, मैं चालूंगी। ना ना दादी, तू रहण दे, न्यू कह देंगे बुढ़ापा में भी इतना काम करवावै है, तू घर का करै, उस खातर तो मैं तन्ने मना करती रहूं। आए, इतना तो मैं भी करूं सूं, अर इसका दर्द ना जामता, कदे गोड्यां में, कदे हाथां में, कदे सर में दर्द। कोई बात ना दादी, थम बतला ल्यो, मैं कर आऊं भाज के काम, ये बुरा बातां लाग जांगे तो काम में वार हो जाएगी। जा, चली जा बेटी, ना तो मन्ने जाणा पड़ेगा। माँ, मेरे तो ना बणे काम, सिर में दर्द, पैरां में दर्द, न्यू बेरा लिकाड़ा लिकड़े बाद ना कमजोरी आगी मेरे शरीर में, थमने दिखे कोनी। ये तो हांडै फिरेगी, थोड़ी बहुत जान आ जावेगी तेरे में। आ ली, खाण पीण तै जान आया करे, न्यू कोनी आवे हांडण फिरण तै। तू सै कमजोरी काम की। रहण दे माँ, तन्ने तो ये बात आई हमेशा तै। मेरे कानी न्यू कोनी देखे नै कि अब बीमार पड़ी है, इसतै काम ना करवाऊं। तू और उस बहू गैल कर ले है उए। ए जी, उसका भी होगा, वा एकली गई सै, बाळक सै बेटी वा। फिर बाळक दिखे ही वा, हैं? काम कर सके है, मैं भी खूब काम करया करती, इब्बे काम कोनी होता मेरे तै। के माँ, तू मेरे तै तो तेरी आधी उम्र सै। आए, मैं काम करण लाग रही भाज भाज के ना, तेरा हाड पाट रहा सै। ए बेटी। माँ, तेरी बेटी ए सूं मैं, मन्ने ना दुखी करया कर। तो सै बेटी, फिर थोड़ा बहुत देखे, वा तेरे छोरे की बहू सै, माँ दादी सै तो फिर भी। फिर तन्ने कौन कहे काम करण की, ना करया कर। तो मन्ने तो शर्म आवे सै कि एकली बाळक लाग रही सै। ओ, शर्म के आणी, उसका काम सै, करेगी, मैं भी तो करया करती। बेटी ले तू सो जा अर मैं जाऊं सूं, वा एकली गई सै, ठीक है। अरे गोस्या की हेल ना उठे, थोड़ी बहुत लाकड़ी तोड़वा ल्याऊंगी गैल जाके ना। हाँ, करवाओगी काम, न्यू कह दे ना, हांडे बिना मेरा काम कोनी चाले। मेरे तै तो को हांडा जा नै, गली गली में हांडे जाओ, कदे उरे सी बैठी, कदे उरे सी बैठी। मैं तो अपने घर नै ही ठीक सूं। खुशी। हाँ भाई। वो टिफिन पैक कर दियो के? मैं कित तै टिफिन पैक करूँ थी? तो? भाभी ने रोटी बनाई ए कोनी। तो घेर में चली जा, उसकै गेली काम करवा आवे, फिर आके बना लियो दोनों जणी। मन्ने कॉलेज में कोनी जाणा के भाई? तो कॉलेज में जाणा है तो उसने घर के काम कोनी? अरे किते तो हाथ बटवा लिया करो। तो मैं तो करवाती रहूँ काम। इब सबे पहला कॉलेज आला काम करूँ कि पहला घेर आला काम करूँ? पहली घेर आला करो, बखत तै उठ के ना। बखत तै करो, मेरे बस की कोनी, ठीक सै? तो के बस का है? बक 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 आवाज लगाणा बस का बस है? तो भाई सबे पहला मन्ने कॉलेज में भी जाणा रहे है। तो ठीक सै, माँ ने कह दे तो। हाँ, माँ जरूर तन्ने पलोथ में पो के देगी। तो दादी ने कह दे, कोई सी तो कर दो, नहीं फिर न्यू कह दे भाई अपना आप कर ले। तो इस उम्र में दादी तै कहती सुथरी लागूं भाई? क्यों, उम्र ने के उन पर मैं डले ढुआऊं हूँ? दादी रोटी पोती अच्छी कोनी लागे, ठीक? फालतू बकवास ना करया करो। तन्ने इस बात का ज्ञान भी है, अच्छी कोनी लागे, फिर खुद भी कोनी करणा। तो भाई मैं के करूं? मैं एक तो उन्ने पढ़ाई छुड़वा दे मेरी, फिर उरे थारी रोटी पो दूंगी मैं। ओहो, एक दिन रोटी पोण की कह दी तो पढ़ाई छुड़वा दे। तेरे ते तो दो काम फालतू कह दिए तो घरां बैठ जाए फिर तै तो। बैठे रही हूँ मैं तो, आधी हाण कॉलेज में जाऊँ हूँ। तो आधी हाण मैं रोकूं तन्ने, माँ रोक्या करे, उसके कदे सर में दर्द, पेट में दर्द रहे है। जब मैं कहूँ पढ़ाई छुटवा दे, थाने घर के काम करवाने हैं बस। माँ का छो भी मेरे पर ना तारे, मैं आप पो के खा लूंगा भाई, ठीक है ना? खा ले। जा कॉलेज में, वा घेर में चली गई, हमें हम ओडे करना, सारी चीज होंदी होंदी भी फिर भी किम्मे कोनी। माँ, आए माँ, इतनी सुत्ती पड़ी सै के? आँख लागी थी, बोल। वा तो जा रही सै घेर में। खुशी तो कही थी रोटी बनाने की, बोली मैं कॉलेज में जाऊंगी। अच्छा। तो तै घाल दे माँ दो चार रोटी, मैं जाऊँ अपने काम पे। अरे देख, बुखार हो रहा है। किम्मे कोनी हो रहा माँ, उई बहम मर कर रही सै तै तो। अरे बहम कोनी कर रही, तन्ने बेरा है ना। तो मन्ने कोनी लागदा बुखार, ना तो हाथ गरम, ना माथा गरम के। देख कितना गरम हो रहा है, मेरा सिर दुखे जोर का, पैरां में भड़क लाग रही है। हाँ, भड़क लाग रही सै। फिर वो चार रोटी कोनी घालण की, नू बता दे, वो ही मुश्किल हो रही थमने। अरे मेरी हिम्मत कोनी, बहू ने कह दे। ये तो वा घेर में जा रही सै माँ, कै बार कहूँ। तो आ जाएगी ना, तेरी दादी ने कह दे। ये दादी ने कह दे, या बात कहंदे आणी तन्ने कती नहीं शर्म आंदी। शर्म की कौन सी बात सै? ए, हम तो ओड ओड थे, जिद लागी थी दादी करण, तन्ने के करया सै, हैं? बस जाम जाम दिए। चार रोटी बनाने में हाथ ना टूटे उसके, ठीक है? मेरी आसंग कोनी ठीक। कद ठीक रही है भाई, हैं? पहले भी स्कूल में जाया करते, जिद नू कह देंदे, देख माँ, स्कूल में जावां हाँ, बोली, मेरी आसंग कोनी, तेरी दादी ने कह दो, छोड़ आओगे, तेरे बाबू ने कह दो कि मेरा बाबू तो चल बस्या। इसमें मेरी के गलती? मैं के नू चाहूँ कि मैं बीमार पड़ी रहूँ, बिस्तर में पड़ी रहूँ, और कोई नू चाहे घूमूं, फिरूं, खाऊं, पीऊं अच्छी तरिया। खूब घूमदी फिरदी दिखे है। ठीक सै? हाँ। कोई सा काम कह दे ना, जद बेरा ना के हो जा है। ऊँ ठाडी दिखूं मैं थमने, ठीक? रोग सै मेरे में कितने। रोग शुरू तै हम आज दिखे, तन्ने दवाई ए कोना ली, रोग तेरे खत्म ही कोना होए। भाई, म्हारा ब्योंत इसा ए था, खाणा पीणा ढंग का कोनी खा सकी मैं, जब भी शरीर ठीक कोनी मेरा। म्हारा ब्योंत इसा ए था, मैं बिलायत जा रहा था, आड़े देखूं किमे ब्योंत कोन था। अरे मेरी माँ का, ठीक है, इब तो मैं अपने सासरा आ रही हूँ। आई थी जिद भी, नू ए मेरी दादी बतावै, बोले भाई आई थी ना उस जिद भी बीमार ही थी। तो इसमें मेरी गलती कोनी। के गलती कोनी भाई माँ तेरी? दवाई ल्या ल्या के दिया करदे, वे भी कूड़ा में गेरणी पड़्या करदी। एक किमे काम धंधा संगवा ल्यो, ना तो नू कह दो भाई, म्हारे पै किमे कोनी बणा, अपणा कर लिया कर। मैं तो ब्याह पाछै भी कुंवारा जिसा ए हूँ, अपणा खुद ही करणा पड़े सब किमे। क्यों? अपणी बहू ने कह, करेगी वो काम। इब घेर का करे, घर का करे, कड़े कड़े का करे तो। तो तू मिलकर करवा दे, इतनी दया आवे है तो। काम धंधा ने छोड़ दूं, घर ना रह जाऊं, बारी बूरी करण लाग जाऊं। अरे, मेरी उस तरह चाहे कोई सा करो काम, मन्ने कोई मतलब कोनी, ठीक? अर मेरा शरीर ठीक कोनी, मन्ने आराम करण दो। माँ, तन्ने पहले भी मतलब कोन था, इब भी कोनी, अर आगे भी कोनी रह, ठीक सै? पोते पोती भी होंगे तेरे, ठीक सै? फिर? वो के सोचेंगे, दादी का काम होया करे उनती खिलाणा सिखाणा। तो इब उसकी माँ रही अर तेरी दादी रही। हाँ, हम छोटे थे जिब तो म्हारे दादी थी, वो म्हारे माँ ही कोन थी। अरे मेरे तो बैठा ना जा, ना मेरे तो बोल्या जा, लेट जा। जा। हाँ। बैठा कोन जा। अरे यो, इसका के, या तो खाण लाग रही थी यो, है ना? ये तो बड़े खाण का जी करे, फिर नू कह दवाई कोन लागदी मेरा। तो दवाई लेके मुंह कड़वा हो गया था। तो रहण दे, तेरा कड़वा हो जा, मैं खा लूंगा यो। ठा ले गया मेरी चीज, सारी खत्म होगी। इब किस तै कहूंगी? देखे ना इसे, खाण पीण भी ना देवे। ठीक सै, बीमारी का बहाना लेकर ना किमे खा तो लेऊं सूं मैं, ये ना तो किमे भी ना दे मन्ने। हाँ, ए कित गई थी? हैं? हांडण गई थी। हांडण गई थी, रोटी क्यों ना बणा के गई तू? फिर घेर में काम ए करण गई होंगी माँ, के तो गैल चाल लियो, ताकि बखत तो उल्टी आऊं और फिर बणा दूं। मेरी आसंग हो ना तो मैं सारा काम कर लेऊं। अर छोरा की रोटी बणाणी थी, के है? आसंग ना हो ना तो ये चाट पकौड़े खाती कोन डोले माँ तू। अच्छा, खाण पीण पे भी नजर लगाओगी के मेरे? नजर कोनी, पर जितना खाओ उतना काम तो करया कर माँ। ए, तेरा दिमाग खराब सै के? नू देख ले, मेरी क्या हालत हो रही है। हैं? मेरे एक बात समझ में ना आती, तेरे सिर में दर्द हो जा, पेट में दर्द हो जा, गोड्या में दर्द हो जा, कमर में तेरे दर्द हो जा, इस जीभ में दर्द क्यों ना होंदा? तो दवाई लेणी है तो खाणा ही पड़ेगा। और देख, थोड़ी सी मटर सै। ए, रोटी क्यों खावे ना? रोटी बना के गई थी के? तो? याद दुआ दी तने मेरे बात। आटा तो लगा के गई थी, बना दी हो दो रोटी। क्यों बनाऊं मैं, जब तू आ रही बनाण खातर? तो माँ, मैं घेर का फूकूं, घर का धंधा फूकूं, नू बता दे। मेरी बात सुन ले, तने मेरा छोरा सिखा दिया है, मेरे तै के कह जाके ने, मेरी रोटी बना दे, क्यों बना दूं मैं? तो इसका मतलब मन्ने सिखाया है? मन्ने तो ऊपर जाके नू भी कही थी, अक माँ चाल मेरी गेल्या घेर में, ताकि जल्दी काम निपट जा, आके रोटी भी बना दूं। और शर्म तो कोनी आवे, और बड्डी लुगाई ने काम बताण लाग रही तू। बड्डी तो दादी है, पर फिर भी घर का काम करे है। दादी ने खा पी राख्या है, जब भी उसका शरीर चाले है। माँ, ठीक? मन्ने तो दादी 24 घंटे चरती ना देखी, बकरी की ढाल 24 घंटे खावे भी तू ए है। ए तो उसने पहला का खाया होड़ा है ने, इतना घी खाया करती, दूध पिया करती, लासी पिया करती, मन्ने के मिला किमे भी ना। अच्छा, पहले का खाया तो इब काम आण लाग रहा है, अर इब तू ताजा खाण लाग रही, वो इब काम ना हो, चढ़िया में तो उठ के भाजेगी। हाँ, तू तो चाहे या है कि मैं मर जाऊं। ना माँ, मैं तो ना चाहूँ, मेरी तो इतनी भुंडी सोच कोनी, और जो चीज सोचां वा तो कदे हो भी कोनी। मैं तो रोज रात ने नू सोच के सोऊं हूँ कि भगवान, काल के दिन मैं आराम करूँ, नींद पूरी करूँ अपनी, सुख तै सोऊं, पर एक दिन भी मेरा काम तै पैंडा ना छूटता। तो बखत तै उठ के काम करया कर। हाँ, हाँ। उठ के काम करया कर। बतोड़े मारण लाग जा गलियां में खड़ी होके ने। माँ, तू क्या कर रहा है? मन्ने तो तेरे लिए बता दे ना। ए, मेरे तै तो राम जी ने ठीक है कोनी कर रख्या ना, मैं भी भाज भाज का काम करूँ र। कितना ना तेरा फोड़े लिकड़ रहे माँ। या दिखूं ए हूँ मैं ठाडी, के करूँ फिर? हाँ, रहण दे। एक बात बताऊं, बीमार माणस हो ना, उसकी जबान इतनी ना चाल्या करे। जीभ तो तेरी 1 मिनट भी ना रुकती, लपर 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 लपर। बुलवावे है, बोलूंगी। फिर मैं तो काम की भी कहूँ, वो भी करया कर। जब काम नहीं कर पा रही मैं, तो जबरदस्ती करेगी तो के? बोल किस तरह ले है फिर? बोल किस तरह ले है? बुलवाए ना कर, चली जा। चली जा, जाऊंगी, काम सै मन्ने तो। कर ले फिर अपना काम, डिठोरा क्यां का दिखावे मन्ने। आई बड़ी देख, खाण पे भी नजर लगाण लागी। खाऊंगी मैं तो, कर ले मेरा के करेगी। आई बड़ी उरे। ये भी महारानी सुत्ती सै, पहली माँ सुत्ती सै। सुणै के? नींद पूरी होगी तो दो बात कर ल्यूं। के बात, ऑफिस ना गए थम? ऑफिस में के काम सै, के करूंगा मैं कमा के नै? के मतलब? अरे तो घर में पांच जणी होयां पाछै भी थारे पै दो रोटी कोनी घलै, तो मैं के करूंगा भाई उरै कमा के नै? मेरी गलती बताओ थम, मन्नै आटा लगा दिया था, ऊपर छात पर माँ अर दादी बैठे थे, मन्नै माँ तै नू कही, मखा घेर में चाल पड़ माँ, मेरी गेल्या काम करवा दिए। इब पहले रोटी बनाऊं तो घेर के काम नै वार हो जा, अर घेर में चली जाऊं तो उड़ै का सारा निपटाणा पड़ै, फेर उल्टी आण में वार हो जा, तो के के करूं मैं? घेर का पड़्या रहण दिया कर, माँ नै दिखेगा, आप कर लेगी। अच्छा, माँ तो ना करै कती भी, फेर वे गाय बिचारी भूखी रिक्कै, उन पै दया कोनी आवै मन्नै। अरे दया तो आवै सै, दो रोटी घाल के चली जा रे, के फेर बखत तै उठ के घेर में चली जा पहली। दो रोटी बनाणी कोनी रहै, थारी भी बनाणी रहै, खुशी की भी बनाणी रहै, अर दादी नै भी सवेरे सवेरे भूख लाग जा है। दादी नै तो भूख लाग जा सै, मेरे खातर तो किसे नै ना बनाई। खुशी तै कही, बोल्या मैं तो भाई कॉलेज में जाऊं, ठीक सै, माँ तै कही, माँ की तबीयत खराब। के करूं नू बताओ, कुण कुण सा धंधा फूकूं, मेरे तो या समझ में नहीं आ रही। मेरी गलती भी तो कोनी कितै। तो है ना, घेर का तो माँ नै ही दे दे, आप देख लेगी, बनेगा तो। आज। हाँ दादी। आजा दादी, बैठ जा। बेटा, क्यों बहू नै फोन किया? दादी, तू नू बता दे, सवेरे मेरी कोई गलती थी रोटियां लेके? तेरी कितै तो गलती कोनी। अर बेटा दीपक सारा काम करै है अर मेरी निगाह में का है। तेरी माँ फळी फोड़ती नहीं, काम बाहर का अर भीतर का सारा करै है। अर बेटा मैं करवाण की कहूँ हूँ तो या बहू नाट जावै सै, जी इसकै भी सै। तेरी माँ नै समझा बेटा। तो दादी, तेरे पै किस तरह काम करवा लूं, नू बता, सुथरी लागूंगी के? अर मैं के समझाऊं माँ नै? आड़ै बैठी थी जिद मैं तो कह ही गया था, बोली मेरा तो भाई बुखार सा हो रहा है। अर कद्दे किम्मे कोनी होया रे, कद्दे भी। जद भी माँ नू कहै ना, अक मेरै न्यू दर्द सै, अक न्यू बुखार है, मैं हमेशा नू कहूंगी, "चाल माँ डॉक्टर कै दिखा ले अर ढंग की दवाई ले ले।" साफ नाट जा है, बीमार माणस डॉक्टर कै नहीं जागा? और? बेटी, मैं समझू हूँ, तू तो काल आई सै, अर उसनै 25 साल हो गए, अर 25 साल बरती बरती नै मन्नै बेरा है, वा है बहानाबाज लुगाई। तो दादी, नई नई बहू तो बहाने बनाती सुथरी भी लागै कि भाई काम कोनी बणै, कोनी करोड़ा। ये माँ के सुथरी लागै बुढ़ापा में ये चलत्तर करती। बेटा, तू घर नै सीख के आ रही है अर आच्छे परिवार की बेटी है जो बिना कही काम कर ले है। न्यू में तो इसकी नानी करया करती, आके नै बैठ जाती, सर बांध के नै पड़ जाती, our new उसकी बेटी। बेटा, मन्नै बेरा है जो मेरी छाती में घा कर रखी। तो दादी, तू कहेगी तो भी भुंडी लागेगी अर मैं कहूंगी तो भी भुंडी लागूंगी। अपनी माँ नै तो यही समझा सकै है। के बतावां, हर चीज और लकोगी। ना, फिर एक काम करो, उन डांगरां नै बेच दो, घर घर का काम रहेगा, फिर मैं क्यों कहूंगी काम की? अरे तो फिर अच्छे लागां हैं डोली लेके दूध मांगदे? ए क्यों? बेटी, काम तो कोई माड़ा नहीं होता। दादी, काम तो कोई माड़ा कोनी होंदा, पर डांगर बेच्यां पाछै नू तो है, किसे तै काम की कहण की जरूरत ना पड़ेगी। घर में लड़ाई खत्म, मैं सारा काम अपने आप कर ल्यूंगी। बेटी, आज लग मन्नै है ना खूंटा सूना नहीं रहण दिया है, एक भैंस तो जरूर राखी है। अर लाडो, मैं जीऊंगी ना, इतना है ना खूंटा सूना रहण भी नहीं दूंगी, तेरी गैल ला के करवा ल्यूंगी मैं। ठीक सै दादी, मैं कर लिया करूंगी खुदे, पर नू है घेर का अर घर का हो जा ना, तो टाइम पे कोनी बणै काम। इब उस्से टाइम डांगरां का काम हो जा अर उस्से टाइम इनका ऑफिस जाण का काम हो जा, दोनों कट्ठे क्यूकर कर ल्यूं? देखे, बरकत भी उस घर में रहा करै जिस घर में देणा होगा। ठीक सै, ये तो रोज की बात सै, ये बणा राखी है के नहीं? बणा राखी है, घाल दूं? मैं आपे घाल के खा लूंगा। अरे आड़ै ना लोट्या कर माँ, बीमार बीमार करी जा, के काम का बीमारी चढ़ा। हाँ, के घर में बीमारी सै? अरे तो उसको बिस्तर में तो सै। माँ तो बीमार सै कोनी, बीमारी हो जद हो ना बिस्तर में तो। ठीक सै। अरे वा फंडण सै, उसकै बीमारी किम्मे ना लाग। अच्छा, नू बताओ, जब बीमार रह वो माणस नै चाट पकोड़े क्यूकर भा जाएंगे, नू बता दो। बराबर लड़ क्यूकर ले है वो, कद्दे ना लड़ सकै, अर हारत रहेगी बीमार माणस कै। अरे, सुबेरे पूरी तारी अर छह पूरी खागी अर चार रोटी खागी, कितना बीमारी लागी उसकै? हमनै बेरा ए कोनी पाट्या, घर नै पूरी भी तार के खागे थम। अच्छा, हम प्रिया धोरै बनवाई। तो थम भी ना खाओ पूरी, रोटी बणा राखी है थारी। ठीक सै, बतला लो। वा सै काम की कमजोर अर खाण नै चंगी अर काम में कुछ भी नहीं। ठीक सै दादी। हाँ, अर छोरा ताईं रोटी घाल के दे दे बेटा। घाल लेंगे दादी आप, मैं दो घड़ी आराम कर लूंगी। ना बेटा, आदमी सै, अपणा आदमी तै घाल के रोटी दिया कर। ठीक सै। हाँ, बोल में बोल रखोगे ना तो बहुत सुथरी रहेगी। ठीक सै दादी। हाँ, ठीक सै बेटा, और मैं एक बारी जा आऊँ सूं मैं पड़ोस में। खा लेंगे आपां घाल के, दो घड़ी लेटूं। इतना महंगा सूट ले आई। हाँ। न्यू बता, कॉलेज में ना जाऊं के मैं? जाणा है, क्यूँ कोनी जाणा? तो इन्ने लखणे जावे कोनी, रोटी तो बणी ए कोनी। वा महाराणी के करे सै, उसने कह दे ने। भाभी के आसंग कोनी, तू नहीं बणा दे एकाधा दिन? के गोली लाग री सै उसके? हाँ, रोज तेरे गोली लागे है तो आज उसके लाग गई। मेरे में उसमें घणा ही फर्क सै, समझ गई? घणी जबान ना लड़ावे। के फर्क है? वा भी तो इंसान है, बीमार वा भी हो सके है। हाँ, वा करे सै बहाने, उसने नू बेरा है कि मन्ने कहवेंगे काम की। तो इसका मतलब माँ तू भी बहाने करे है डेली? मारूंगी तेरे धोल, घणी बोलण लाग री। तन्ने कोनी दिखे मेरा के हाल हो रहा है? के हाल हो रहा है? ठीक ठाक तो है एकदम। बेरा नी थारा सारां के के हो रहा है, आंधे हो गए के थम? दिखता कोनी, मैं बीमार हो रही हूँ। तो माँ बीमार हो रही है, तू गोली ले सके, तू गोली भी कोनी लेवे, ना डॉक्टर के चाले। इतनी दवाई खाऊं सूं एक एक दिन में। अरे रहने दे माँ, झूठ तो घाट ए बोल्या कर। यो सूट देख, इतना महंगा ठा के लेके आई, मखा ले ठीक कर दूं, तेरा ए सै यो। फिर शायद यो भी काम ए सै। इसने है ना बाद में करे, पहले रोटी पो दे, ठीक है? तू खड़ी हो ले, उस बहू ने मेरे धोरे भेज। वा के आसंग कोनी, सुत्ती पड़ी है वा। ठा दे उसने, सुत्ती पड़ी है। मानने कोनी। बहाने करके पड़ी सै वा। मैं के मानूं, थम मान जाओ। पीसा का खो कर दिया, अरे मन्ने ठीक करना पड़ेगा यो। Our new कह काम कोनी करे, इतना काम करूं सूं बैठी बैठी भी, फिर भी मेरे काम तो इन्हें दिखे ही कोन्या। गोली लाग रही है, मेरे के गोली लाग थी, गोली लाग रही सै उसके, पड़ी बिस्तर में। हाँ माँ। आए, रोटी क्यों ना बना दे खुशी खातर? नू कोनी बेरा कॉलेज में जाओगी वा? माँ, मेरे सवेरे की उल्टी लाग रही है ना, मैं रात ने पूरी रात सोई, आसंग कोनी मेरी। कम खाया कर फिर, उल्टा सीधा खाती रहे, उल्टी तो लागेगी। अच्छा, या बात मैं कहती सुथरी लागू माँ तने? अच्छा, तेरा कहने का मतलब के सै? मैं डंगा खाऊं हूँ? माँ, मैं तो कोई बात कहती ना, मैं डंगा खाऊं। और रोटी तो ले मैं खड़ी खड़ी बना दूंगी, तू जा वो घेर का काम तो करया कम तै कम। या ए नो बतानी थी, बेरा है मन्ने, काम तो बस्ती करे हैं ये बहाने। माँ, किसी बात करण लाग रही है, के मतलब होया है काम तो बस्ती करे है? मेरे तो ना बने घेर का काम। जब नू कह दिए मेरे शरीर में हिम्मत कोनी, ना तो थम दूध का गिलास दो, इतनी सारी दवाई खाऊं मैं, हैं? ना किमे फल फ्रूट ल्या के दो। एक दवाई भी तो लेती कोन तू पूरा दिन की माँ, कौन सी दवाई खा है? दिखा दिखा के नू लेऊं गोली, के देख या गोली ली है मन्ने। ठीक। मेरे बस की बात कोनी नू। रामायण ना करे। मन्ने ठीक होना सै। हाँ, ठीक। हाँ, जब मैं लेऊं दवाई मैं। ठीक सै। खुद तो लेवे कोनी दवाई, उन्हें लेते लेते पार ना पड़ रही। डॉक्टर के दिखाना ही पड़ेगा, चक्कर और आने लाग रहे हैं मन्ने तो। घेर का काम भी मसा करके आई। भाभी, के बात? नू किस तरह? आसंग कोनी कती भी। आ जाओ। अर चक्कर आवे, तू एक काम कर, मेरे घर तक छोड़ आ मन्ने। चलो, फिर अकेले आना जरूरी था? अरे, मैंने कही थी मेरी माँ तै, कोनी मानी वा। इब काम करना भी तो जरूरी है। चलो, आ जाओ, मैं छोड़ दूंगा घर पे। डॉक्टर के दिखा के आऊंगी, तेरा भाई भी आज घर नहीं है। फिर उसने कह देते, वो कित चले गए थे। अरे वो सो रहा था, कदे कदे तो ऑफिस की छुट्टी हो है। हूँ मैं भी नू कह देगा कि मन्ने दुखी करे ले है तू। ले, मैं करूँ। हाँ, आए खुशी, तेरी भाभी कित जा रही है? डॉक्टर के जाना था। अरे घेर में जा रही है, के करेगा डॉक्टर के जाके ने? घेर में तै कोन जा सके थी, उसकी तबीयत खराब सै। भाई, या बात मैंने माँ तै कही थी, पर माँ का समझ में कोनी आई या बात। अरे तो आप पे गई है, मन्ने के भेजी है? खुद ना भेजी, मन्ने नाटी थी माँ तेरे तै। आए माँ। बताऊं के? बताऊं के? बस। अच्छी बात सै किमे? इसने ध्यान कोन्या बहू का, कतिए कोनी। मैं नू कह के लिकड़या था, डॉक्टर के लेके जाना। के बात होगी? के हो गया विक्की? भाई चक्कर आ गया रास्ते में, वो तो मन्ने देख लिया। देख ले माई बे। माँ के ठीक सै, के हो रहा है? देखा भाई हम तो। कौन सा हाड़ पाट रहा है, दिखाइए। आए मंजू। कोनी हो रहा माँ मेरे तो। आए, ए कम से कम न्यू तो शर्म कर ले। मैं तेरी सासू सूं और इसकी दादी सूं। मैं तने किस तरह राख रही सूं, तो तू तेरी बहू सै, इसने संभाल। ए माँ, तू तो है ठीक ठाक, अगर मैं ठीक ठाक होती ना, मैं भी इसने बेटी की तरह राखती। तो के हो रहा माँ तेरे? लको लको तो चीज खा है, दवाई के कदी लागेगी तेरे? भाई, मन्ने के खा लिया, के ल्या के देओ था मन्ने? बस यही बात है माँ की, इमोशनल ब्लैकमेल करते हैं जब की जब। तन्ने सदा फोकट का खाया है, और ये जिस दिन न्यारे भांडे टेक लेंगे ना, उस दिन खुद बना के खावेगी। हाँ, या शिक्षा दी है इनने न्यारा होण की। मैं तो न्यारे करूंगी। और के दादी, बता, ध्यान नहीं राख सकती तो फिर के फायदा है न्यारे रह लेंगे तो? हो जाओ न्यारे फिर, थम होए राजी इसमें नू? तो इसे में राजी हाँ माँ। हो जा फिर, चल। या ही घेर में तो बेरा है, क्यूकर आई है? तन्ने जाण होणी चाहिए, इसने डॉक्टर कै ले जा। मैं ठीक ठाक हूँ, तो ले जाऊँ ना माँ, मन्ने सुनाण लाग रही है। ठीक सै माँ, तू आराम कर ले, घणी बीमार हो, आजा डॉक्टर कै चालांगे आपां। ले जा फिर, किसने डिठोरा दिखाओ हो, दिखाओ। थोड़ी बहुत शर्म ही भी ना, माता जी को। जै तू बीमार हो ना, सूख जावे, और तेरे गाल चढ़े पड़े सै। माँ, या तो समस्या है, मैं तो दुख में फूलूं हूँ और थमने नू लागे है कि मैं सुख पा रही हूँ। खुशी। के बात होगी माँ, क्यों रुक्के मारे इतने? आए, बेरा कोनी के हो गया। के हो गया? आधा आधा हिस्सा नू लागे सुन्न हो गया मेरा तो। माँ, रोटी ना पोणी तो सीधी सीधी बता दे, बहाने ना करे। बेटी, मैं काम की मारी कोनी बोलती, सच्ची में बेरा नी के हो रहा है। धर मेरे सिर पै हाथ, सच्ची कह तू। ले, मेरे सिर पे हाथ धर दिया, कोनी उठता यो हाथ कती भी। हाय माँ, मैं एक बार भाई ने बुला के ल्याऊँ। भाई कित आवैगा, मन्ने तो इसे काम ही कोनी करे जो वो मन्ने पूछे। दादी, चाय पीण का जी कर रहा हो तो बता दिए, बना दूंगी। ना, पहले थोड़ा वो काम कर ले, फिर भाभी, भाई कित है? के बात होगी खुशी, तेरा भाई तो ऑफिस जा रहा है। भाभी, माँ के आसंग कोनी। के हो गया माँ के? माँ का आधा हिस्सा सुन्न हो रहा, बेरा ना क्यां तै। अच्छा। देखी तू उसके चक्कर में पड़ा है, वा बहानेबाज लुगाई सै। दादी, बहाने ना करती माँ। और ठीक है। दादी, सवेरे तो माँ बाहर भी ना लिकड़ी है, ना तो बाहर तो घूमती फिरती रहा करे। तू तेरा काम कर ले, मैं जाणू सूं उसकी दवाई ने। दादी, मेरी माँ मेरी झूठी सौगंध ना खावे, ठीक? वो तेरा बाप की झूठी सौगंध खा लिया करती। दादी, कोई बात ना, एक बार चाल के तो देख ले। ले, तेरा बहम मेट दूंगी यो भी। मैं तो बूढ़ी हो ली उसके आगे। चल ना भाभी। आ जा। माँ, नू के हो गया तेरे? बेबे, भगवान ने सजा दे दी। तू बैठ एक बार माँ। भाभी, भाई कने फोन कर दे ना। करूँ खुशी। माँ, यो पैर नू घिसड़ा क्यां तै रही, उठता कोनी के? कोनी उठता। बैठ। आज तो इसका हकीकत में हो गया। माँ, हाथ भी सीधा कोनी हो रहा यो। कोनी हो रहा। देख, भगवान ने के करया मेरे गैल। बेटी, मैं सारे ढोंग करा करती, अरे भगवान ने हकीकत में बीमारी दे दी। माँ, नू ना करे, ठीक हो जाएगी, कोई ना, डॉक्टर के दिखावांगे। माँ। जा बेटा, थोड़ा पानी प्या तेरी माँ ने। ले आऊं। और खुशी, तेरे भाई को भी फोन कर दे, आ जा। ठीक है। के करूं माँ, इसी भुंडी बीमारी लाग गई। मन्ने तो न्यू सोची, मैं कहा आज फेर इसने ढोंग मचा रह्या किसे बेटी, मन्ने के जाणे आज सच्ची में हो रह्या सै। हैं? ले पानी पी थोड़ा। हाँ। कर दिया तेरे भाई ने फोन? हाँ, फोन तो कर दिया। ले बेटा। माँ, चिंता ना करो, हो जाएगी ठीक, कोई बात ना। बेटी, मन्ने माफ कर दे, मैं बहुत घणी पछता रही हूँ तो। माँ, नू माफी ना मांगे, मन्ने अच्छा ना लगे। देख बेटी, फील तो करे मत ना, दवाई गोलियां तै ठीक हो जावेगी, और कहती हो तो तन्ने डॉक्टर के ले चलना ही भी। माँ, डॉक्टर के तो ले जाना ही पड़ेगा, किसी बात करो हो। बेटी, हो सका है गोली सा घर ना उन्हें दे के ना ठीक हो जावे। दादी, टेस्ट होंगे सारे। आ जाए खुशी, तेरा भाई, चिंता ना करे। कोई बात ना माँ, तू इब नू ना सोचे। देखे माँ, जिस चीज ने आपां घणा याद करां ना, जिस चीज ने ज्यादा करीब रखां, वा ही चीज सच हो जा है। तू बात बात पर नू कहा करती, मेरा नू दुख है, मैं नू बीमार हूँ, मैं नू बीमार हूँ। और आज देखा ना, भगवान ने इसी बीमारी लगा दी जो ठीक होनी भी मुश्किल है। और अपनी देही पर तो कदे सूं खाणी ही नहीं चाहिए। माँ, मेरे तो ये समझ में आ गई कि मैं नू कहा करती ना, मैं दुखी हूँ, दुखी हूँ, भगवान। ले, मैं दवाई ले आऊँ सूं, दवाई तै ठीक हो जाया करे या। माँ, किसी दवाई देगी तू? हाथ पां कोनी दुख रहे माँ के, जो उन दवाइयां तै ठीक हो जाएगी। भाभी, भाई का फोन। हेलो। हेलो। हाँ जी। के ढंग लगा गई? ढंग के हो था, माँ का तो एक हाथ और एक पैर सुन्ना हो गया, कति काम नहीं कर रहा। ठीक सै, मैं घर आऊं, मन्ने इतना घणा टाइम लगा। ठीक सै, बाय। चाल माँ, तेरा बेटा अस्पताल में बुलावै, उड़ै ही चाल। सही कहे, वो घर नै पूछेगा, इतना तो घणा ही टाइम लग जाएगा।